खबर छत्तीसा म फिर से स्वागत हे आप मन के। खबर म आगू बाढ़बो अउ अभी बड़े खबर आथे बालोद ले। बालोद ले बड़े खबर आथे कि इहाँ के डेम मन म पानी के स्थिति बहुत ही चिंताजनक हो गे हे। पानी भराव जो हे, वो बहुत ही कम हे। आप मन ल बता दन कि बालोद जिला के जो प्रमुख प्रमुख डेम हे, वो डेम म पानी बहुत चिंताजनक स्थिति म हे। जल भराव जो हे, वो बहुत कम हो पाए हे, जेखर ले किसानी बहुत ज्यादा चिंताजनक स्थिति म पहुंच चुके हे। खरखरा डेम म 25.31 फीसदी जलभराव इहां हुए हे। मटिया मोती के बात करी तो बहुत ज्यादा चिंताजनक स्थिति हे। सिर्फ 1.95 फीसदी इहां जलभराव हो पाए हे। एक लंबा समय ले बारिश नहीं होए ले स्थिति बहुत ज्यादा चिंताजनक हे। किसान मन के माथा म सिकन हे। अउ यही बारे म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे बालोद ले हमर डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा। जागेश्वर, पानी नइ गिरे ले कतना परेशानी हवय बालोद म? जी प्रकाश जी, आप ला मैं बता दें कि जिला म बारिश के बात करबो तो इहाँ बीते एक महीना ले बारिश नहीं हो पाए हे, जेन वजह ले यहाँ के जो किसान वर्ग हे, बहुत परेशान नजर आवत हे। जी। जी, जागेश्वर, ऐसे देखे जाथे कि जो बांध होथे, नहर होथे, वो किसानी के लिए बहुत ज्यादा जरूरी रहिथे, काबर कि सही समय म जब पानी पहुंचाना रहिथे, त उंखर सहारा लिए जाथे। फिर अभी जैसे देखे जाथे कि बहुत समय ले बारिश नहीं होए हे, तो जल भराव भी ओतका पान नहीं हो पाए हे। तो का लगथे, कतना ज्यादा परेशानी आने वाला हे किसान मन ला? जी, अगर हम जल भराव के बात करबो डेम मन के, तो यहाँ बिल्कुल ही पानी नहीं है। और न ही वहाँ के पानी ला छोड़ा जा सके। अगर पानी ला छोड़ा जाही, तो वहाँ बहुत बड़े समस्या विकराल रूप ले सकथे। जी, तो एमा जो सिंचाई विभाग हे, का उंखर कना आप मन के बात होइस हे, का कुछ कहना हे उंखर? वहीं सिंचाई विभाग के अधिकारी मन से हमन बात करेन तो सामने आइस हे कि जब गर्मी के दिन में जब तालाब मन ला भरे जात रहिस, वो समय जलाशय के जो पानी रहिस, ओला छोड़े गे रहिस हे। और अभी गर्मी में पूरा, और बारिश नहीं होले, वहाँ के जल हा सूख गए हे और यही वजह ले ए दारी पानी नहीं छोड़े जा सके के बात ल बताइस। जी, जागेश्वर, अगर अइसने स्थिति रही तो का आने वाले समय म बालोद ला सूखाग्रस्त क्षेत्र घोषित करे जा सकत हे? जी, यहाँ अगर सिंचाई के बात करबो तो तांदुला एक खरखरा डैम है, गोंदली जलाशय है, जी। जो सिंचाई के लिए बहुत ही बढ़िया जलाशय है, मगर यहाँ पानी नहीं है, इन वजह से किसान मन ला पानी नहीं दे सके। और बिल्कुल ही अगर बारिश नहीं होई तो क्षेत्र में अकाल होए के संभावना है। जी जागेश्वर, अगर अइसना स्थिति पहुंचत हे तो शासन प्रशासन के कतना इंतजाम हे किसान मन बर? अभी शासन प्रशासन की ओर से कोई इंतजाम नहीं करे गए हे। जी। जी, तो हमर संग रहिन बालोद ले हमर डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो अभी बेरा हो गया छोटे से ब्रेक लेहे के।